ए पथरेंगा भाभी रुआ तारू का काहे रुआ तारू काहे रुआ तारू तारा आंख में आंसू हम देखो तन तक करेजा फाड़ जाता कहा तनी बढ़ाओ हो सड़ भाई है तारा कोई सीट भी हेलो टोन कम करके भोली मिठाई काहे रो तारू भाभी अरे ढेर मत रुआए दादा काहे ना तो हमार मकई के बाल गिर जाए ढेर अखिया से लोर गिरी डांठवा सब पटा जाए उठबे ना कर हरी बाबू तीन गोटिया बजाना काहे रो तारू बोला ए दीदी दीदी एक थप्पड़ मारे बताई हम कहते नहीं भाभी कहते दीदी हम तोर दियादिन बन के पूछा था नहीं कहा अब हालात दिमागी बड़े रे हाय दीदी के चिन्ह गलू है अच्छा आ लगा ही तीन को जीजा बड़े लौकते नहीं बताओ एक जना आज ले पकड़ा हां आ तू जना खेत छोड़ के गइया ना काहे रोता रू पहले बताओ वहाँ के 2 साल से बहरा बानी हम कितना कहा तनी कि अब रउआ घरे आ जाई कहा तरन हमर फुर्सत नहीं के कितना पीर वधल बड़ी बात एक गुड्डू बाबा इतना तो भैंसो न पीर वधे बताई है रुवत रुवत अलवा गई 2 साल से नहीं खनावत 2 साल गईले हो गई कैसा सारवा तोर बाप बारी जोगरा से बियाह को के तोर जिंदगी खराब कर दलो अलवा गइल बिया तनी सरसों तेल ले 2 साल गईले हो गई फोन से कहतर कि आ जाई कहतर अब आवतनी न खनाओ उनका से बात करे ली ना बात ना पटरी उटर नहीं खे तो देख ले अगर पता लगे तो ऐसा हम विचार एक बेर बनौले रहन अच्छा मझवलिया के लोग कहल कि गिरी बाबू ओकरा से बियाह कर ली अच्छा तो हम सबकर बात काट देनी ताहरा ले पहले हमार प्लान दूसर है का एकरा से एकरा घर के लोग खानदानी हमरा के चहले वाले कि हम कइले ही नहीं की अच्छा ठीक है एकरा ले पहले कर नाना आई रहले एकरा माई के बियाह करे हम कहे बियाह ना करे शिवान जी ला घर हो अच्छा अब एकर बाबूजी दौड़ता तोर नाना बड़े के मर गइले मर गईले आ नानियो मर गइली हां तब केकरा से बियाह करती हाय बबुआ अच्छा रुको उनका लगा हम फोन करता नहीं आप फोन करे नु जब उठा लिए नु त तार के दे देबे करा पहले तू उठैया जन ए भाई टेंट के कर गुड बाबू राउआ सर भाई राउ टेंट चुअतिया सवेरे जब खुला तब ब्लॉक तो ले जाइए करा के ना तो जा लगन भर पेट चुपाई हो जाएगी लगवा पेड़ा जो है अब बोहर मुस्कोल देवे फोन लगाओ तनी हम आ तारा बोलूंगा कि फोन जब धली ना अब बात करे लगे तो तार के धरा दे तेरे मोबाइल दो तो त्रिलोकी फोन दो तो अपना मरद के नंबर याद नहीं खे भातार के नंबर याद नहीं खे भर सकते हूँ ओकरा याद नहीं खी जो गति तोरा सो गति मोरा रामा हो रामा राजा रामा फोन नंबर नहीं खे केकरा लगबा देवर बबुआ लगे के देवर होता है दया जी हई हई घोड़ पणा सब तहर देवर
एकर जानता रुके ना बीमारी आए एकर बियाह बड़ी पैरवी से लागल बा कहाँ बा तेरे बेर कट गइल बा अच्छा नहीं के लइके कहल जा जे हौ धल ले जाई चुप रह कहिया से जान ओई बधाई में भाग जा हेल दे दे बाबू का मरद कहीं का नंबर दे दे बड़ी रोती है बेचारी मत रोवा आई तार सब दोनों आका लवा गइल बा तारा गर्दन पे पानी उतर गइल बा द नंबरवा लिखो भौजी लिखो तो बोला 95,512 अक्षर में लिखी का हाँ जी अक्षर में 95,512 चप्पल जूता 18 चप्पल जूता ओहो चप्पल के कंपनी में काम कर ना लखानी कंपनी में हाँ जी तब इन कंपनी नंबर वो देले बा हां एकरा को ओपन कर देता ने सुनिया काली बोले के नहीं खे कारला यात्रीगण कृपया ध्यान दें मायरवा से गोरखपुर जाने वाली ट्रेन अपना निर्धारित समय से 9 महीना देरी से चल रही है। असुविधा के लिए खेद है। सील बदल पानी गर्म चाय जय मोरे ओय पापड़ी समोसा गोड़मा गोड़मी जय ई मायरवा स्टेशन में चल गई का ई कैसा नंबर देला बेचारी फंस जाए दूसरा नंबर दा लिखो लिखो तू तो घबराइए दे रहा बेचारे है बताओ ना रेलवे में धर ले लो लिखो बोलो 95,500 पवित्र 95,500 पवित्र आ नंबर चल जाता है दोनों जानी भतार के भीतर फोनवा के नंबर चल जाएगा भतार के कान के भीतर ओपन कर देता नहीं सुनत रहिए चुपचाप गैस बनौले बा उठाइए ना उठाइए ना उठाइए ना ए नैना उ कोनो के रखले बा हां ड्यूटी से में आइल बा ड्यूटी में से सुत गइल बा औ कहते जी उठाइए ना उठाइए ना उठल भी आ सुतल बा हेलो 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 के बोलता नहीं अरे चिन्ह करे जा चिन्ह हो उहे हो बनू है कुल लगला ए जी रार गोर के गोर लागत तनी तुले दोनों जानी आज भा हमार कुछ छु के गोड़ लगा पूरा आशीर्वाद बा तू आइल बार छपरा जिला से अच्छा देखो तरी सब हमार खानदान हो हाँ हाँ हमरा के तू काहे के लपेटा तारो अरे बड़की भौजी न हो ई तार कुछ छुके गोल लाग सकतारी हम कुछ छुए ला ना है सन अच्छा सिवान जिला घर हो हाँ आई एम नटवरलाल अच्छा तार हणिए धके गोल लाग दे आई हम छोटी करखा लग जाई करखा लग जाई वही में के खिचड़ी तार बाबजी खइले बराबर वही में के गोल हाथ खात रहले वीडियो कॉल करी वीडियो कॉल करी वीडियो कॉल करी अच्छा फेस टू फेस बात करबू हाँ जी हेने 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 अरे थू थू चटनी मोबाइल कहाँ से ले लू हा दादा ना जीबी आई बता धरबे ना करे अच्छा हाँ फोटो आ गई देख ले देख डेरा में लगे लाइट जराई सामने देखो लौकता ओ माइकवा जिन बजावे ले नु
वो नतिया वो जी पहुंचल वो मेहरारू के छोड़ के फरार हाथ एगो ही पर धैले बड़ा लौकता बराबर एगो हाथवा तहर बोझे पर रहता बाजवा छोड़ द फूल जाई बराबर बाजा के आकी दर्द कैसन होला ई कुंवारी बाबुनिया का जाने होला कुमारी बाबुनिया का जाने बरखा की जलनी कैसन होला कोनो बदरी गोतिया का जाने बरखा की जलनी कैसन होला कौन बदरी गोतिया का जाने सेनुरा की तरदी सेंदूर कैसन है सुहागन के मरम सभे जानी ना ना सेनुरा की तरदी कैसन होला कोनो डाइन पापिनिया का जाने सेनुरा कैसन होला कोनो डाइन पापिनिया का जाने सिंदूरा के मरमी कैसन होला कोनो डाइन पापिनिया का जाने परसौती के पीरा कैसन होला कोनो बाझिन का जाने इससे जान ली बाबूजी दुखिया के दुख उहे जानता जे दुख सहले बा
गरीब के मर्द उहे जानल जे गरीब के बोझा उठोले बा और उहे दूसरा के दर्द जानता जे भूत भोगी बा। हेल अब बाबू चाय पियाई, चाय आ गल बा बाबू। यही लगे एगो भजन सुनाई तिले चाय आ जाता एगो पुरनिया लोग का चाचा लोग खातिर और वो लोग से निवेदन बा आराम से बैठ के सुने के बा। इन ऑर्केस्ट्रा है ये बरा के जौन गाना बजाना हो तो हमरा से ना होला। माड़ भात खाएंगे लेकिन बढ़िया गीत गाएंगे, रहेंगे चाहे नहीं रहेंगे लेकिन अच्छे बात कहेंगे। कौन अब देखिए हमरा है गार्जियन के फरमाइश, निर्गुण के बड़ी सुंदर फरमाइश के लिए बनी, सब सुनने के चाहिए। ऐसा बात है कि जे निर्गुण पुरानी के सुने के चीज है, नया के भी सुने के चाहिए। ई गणित है गणित, और ये निर्गुण से ही पता लग जाला कि दुनिया में ईश्वर बारे की। अच्छा लोग कह दिला कि चांद के वैज्ञानिक बा कहले कि चंद्रमा के नाम माने, सूर्य के नाम माने, काहे ना मनबो, काहे ना मनबो। लोग कहले जे भगवान के मनी सब काल्पनिक हवे। तरह तरह के विवाद देखते मने बेरा चलो था क्वेश्चन क्वेश्चन लोग सोशल मीडिया पर है कति केहू के कुछ कह के चाहता जे फर्म पर हम बरकरार रहे। लेकिन काहे न माने जे भगवान बाड़े। एक महीना बारिश ना भइल है, धान लोग के जरे लागल हो। कोनो मंत्री बड़े जेकर घेराव कइल जाओ, ये पानी हो जाओ, एकरा कहती तो ईश्वरे का कौर मुँह रोलो ये भगवान बचाओ, खैला भी न मर जाए। ईश्वर आके अपन काम कैले है ना। खूब जे निमन पढ़ल लोग के चाचा, साइंटिस्ट के वैज्ञानिक होके, इंजीनियर होके, IIT कैले होके, ओकरा से दूगो प्रश्न करी जे आप साइंस से पढ़े हैं, बहुत पढ़े हैं, एक हिसाब हमारा बनाइए और चूंकि और मान लिया कि, ये दो शब्द हटाइए, मेरा गणित बनाइए। मान लिया कि और चूंकि हटा करके गणित बनाइए। क्यों मान लिया, क्यों चूंकि? तो मानते हैं तो गणित बनता है, तो मानिए कि कोई है जो मुझे रखा है। पगला चाचा का फरमाइश बनी गुण के। ब्रह्मा विष्णु महेश के माई जगदम्बा पैदा कैली। आई ब्रह्मा विष्णु के कार्य हमनियों के माई देले बड़ी हई। कैसे कैसे ई माई जगदम्बा सब कोई के ब्रह्मा विष्णु महेश के पावर देले बड़ी रुआ जानी। कैसे खेती कैले बानी, ब्रह्मा जी के काम में बीज डलले बानी। वो धान के पटवा तानी, खादर देतानी, अगोरा तानी, विष्णु जी के काम हो। आज ये धान पाक जाई तरुआ हंसुआ लेके ओकर गर्दन काटे, इस शंकर जी के काम हो। 3 गो गुण से माता 3 गो बेटा के पैदा कैली। रजोगुण, तमोगुण, सतोगुण। जब हमने के अपना माई के पेट में रही तो 3 गुण ना रहे, आज जब हमने के धरती पर गिर जाइले तो हमने में 3 गुण आ जाला। रजोगुण, सतोगुण, तमोगुण। रजोगुण से ब्रह्मा के हमरा में कर्तव्य आ गई है। सतोगुण से विष्णु के कर्तव्य लोग के रक्षा कई। आ तमोगुण से शिव के हमरा लगे लक्षण आ जाला तो कोई हात्या कर दिले।